अहमदनगर येथे रविवारी महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला होता यामध्ये भाजप आमदार नितेश राणे हे देखील सहभागी होते सतत आपल्या वादग्रस्त वक्तव्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या राणे यांनी या मोर्चातही मुस्लिम धर्मियांबद्दल आक्षेपार्ह विधान केले होते यानंतर पोलिसांनी रविवारी नितेश राणे यांच्यावर अहमदनगरच्या तोफखान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला बोलते मैं तो बोलती ये तो मराठी में बोल के गया मेरे को कुछ समझा ही नहीं इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी दे के जा रहा हूँ हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोग ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे इतना ध्यान में तुम्हारी कौम की अगर तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं वरना वो जवान हम लोग सही पे रखेंगे नहीं ये तुम लोग याद रखना नहीं चल रहा है मजा या मधे सोष हमें पहातो है यूट्यूब वहीं सोशल मीडिया वो कौन, -कौन हमका रामगिरी महाराज बदल हे एक एक मौली उठतायत आणि भाषण देत आहेत धमक्या देत आहेत त्यांना अंगावर जाण्याची भाषा करतायत आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल वेगळं आकडं बोलतायत पोलिसांना मी सांगेन वेळेत ते युट्यूबचे चॅनल बंद करा प्रत्येकावर आमची लक्ष प्रत्येकावर आमचं लक्ष आहे नाहीतर कुठेही तो त्यांचा कोण धर्मगुरू किंवा मौलवी अशा कुठल्या स्टेजवर असं कुठेतरी बडबडत बाड़ आम्हाला दिसला तर त्याला काय आम्हाला मी सोडणार नाही हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा त्यांना दाढी दाख करण्याची पण जागा आम्ही ठेवणार नाही म्हणून उगाच वाकड्यामध्ये आमच्या जाऊ नका कोणाचा देश आहे हे पहिला माहिती घ्या याबद्दल पहिला विचार करा अरे एवढे हिंदू मोठ्या संख्येने असताना कशाला चिंता करायची आमच्या महंतांनी आणि आमच्या महाराजांनी आम्ही नाही काय करू शकत त्यांच्या संरक्षणासाठी अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील महाराष्ट्र अल्पसंख्याक विभाग सचिव निरीक्षक इम्रान अब्बास खान यांनी देखील भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे आमदार नितेश राणे हे जाणून बुजून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे महाराष्ट्रात दंगल पेटावी असे नितेश राणे यांचे मनसुबे असावेत ही कृती भारतीय राज्यघटनेच्या विरुद्ध असून त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची निवेदनामार्फत मागणी केली आहे निवेदन देतेवेळी अंबरनाथमधील महबूब कुरेशी जावेद खान अक्रम कुरेशी वासिफभाई अनवर भाई अंबरनाथ एम आय एम साबिर भाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातील अंबरनाथ सरचिटणीस धनंजय सुरवे ओबीसी अध्यक्ष विनोद शेलार व समस्त अंबरनाथ शहरातील मुस्लिम समाज उपस्थित होते अब्बास खान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अल्पसंख्यक विभाग महाराष्ट्र प्रदेश सचिव आज ये सामने बात करने का मौका मिला क्योंकि नितेश राने ने जो मस्जिद में घुस के चुन चुन के मारेगा ऐसे अल्फाज जो यूज़ की यूज़ किए मुसलमानों के खिलाफ जिससे मुसलमानों को और मजहब के लोगों को बहुत ठेस पहुंची आज उसके खिलाफ पुलिस स्टेशन में ये अर्जी हमने की है और उसके खिलाफ उसके साथ में पुलिस ने हमको रिसीव कॉपी दी हुई मैं ये कहना चाहता हूँ शायद नितेश को कि भाई तू भूल गया होगा कि मुसलमानों ने इस देश की आज़ादी के लिए क्या किया तू भूल गया मौलाना अब्दुल कलाम आज़ाद को तू भूल गया खान अब्दुल गफ्फार खान को तू भूल गया हमारे अब्दुल हमीद को जो टैंकों के बीच में अपने आप को शहीद किया अपने आप को अपने आप की कुर्बानी दी और तू ये कैसे भूल गया कि मिसाइल मैन अबुल कलाम जिन्होंने रॉकेट और बड़े बड़े मिसाइल बनाए भाई मुसलमानों ने इस देश को अपना खून दिया है और ये देश हमारा है जिनको 1947 में जाना था वो चल जा चुके ये हमारा देश है और संविधान हमको हक देता है अपनी बात रखने का और मैं अपने सभी मुसलमान भाइयों को ये ताकीद करता हूँ दरख्वास्त करता हूँ और विनती करता हूँ कि ये लोग जनसंगी लोग ये आपस में अब एक दूसरे मजहब को लड़ाना चाहते हैं भड़काना चाहते हैं नौजवानों को भड़काना चाहते हैं कि माहौल ख़राब हो तो कभी मराठा को ओबीसी के साथ कभी हिंदू को मुस्लिम के साथ तो मेरी आपसे हाथ जोड़ के विनती है कि आप इनके भहकावे में बिल्कुल ना आए सब्र रखें सब्र का फल सबसे मीठा होता है और अल्लाह की ज़ात सब्र पर यकीन करती है इसलिए सब्र रखें और इनको इनकी सजा जरूर मिले जय हिंद जय भारत